ओ, तू आ रहा है? तेरा ते काम आ रहा है सोनता। तू आ रहा? ए बदवान, इसकी शकल। ए बदवान, सॉरी प्लीज बदवान, मुझे माफ कर प्लीज, सॉरी बदवान। तू ए तांतर खरा हो रहा था, बाहर भाग जा। बाहर भाग जाऊं? अरे तो मैं तोड़े सोऊं रोज। बदवान प्लीज, एक बार 5 मिनट बात करने दे, 5 मिनट में कुछ मत करना। ये तो बात बताऊं? हाँ। माँ ने बेला मेरे ते के कही है कि काले अर भुंडे आदमियां ते दूर रहना है तने। अरे तो क्यों कही है माँ ने, के बात होगी? अरे मैं के फिर काला और भुंडा हूँ? ये तो बात बताऊं, मैं प्रेग्नेंट हूँ, तने बेला ना प्रेग्नेंट हूँ। अच्छा, अच्छा। ए, आज के मात मत कला आज के। तो आज के कोनी, मैं खुशी मना रहा हूँ, राजी हो रहा हूँ। तो तने तो बेला है, फिर माँ ने नू कही है, मेरे से बेटी जिसी शकल बाल बाल देखेगी ना, बत्ता उसा हो जाएगा। तो तू काला तू परा, भुंडा तू परा, तन्ने बाल बाल देखूंगी तो ऊंची बत्ता हो जाएगा उसा ए। इतना दिमाग लगा लिया, वो बच्चा तो मेरा है, फिर वो मेरे बरगा होगा, देखा जी ना देखा। तेरे बरगा किस तरह होएगा जब मेरे पेट में है तो मेरे बरगा होएगा गोला, जिसने गोले आदमी देखूंगी तो गोला ही होएगा। अच्छा। खरा हो बाजरे से, रात के बाद बेर पे मत आजिए, बेर पे नहीं, मेरे शकल के आगे शकल मत लाइए तो मैं अपनी। कित जाऊं फिर, घर तो रहूंगा। साथ पे रहने लग जा, जा। हैं? साथ पे। ये की बात हुई? जब तेरे से मन्ने का तक गई। तो जब घर में तू भुंडा है तो तन्ने काढ दूंगी। तूने मेरा माँ ने बैठ भी बेच दी। अच्छा, तू सुथरी है? मैं तो गोली हूँ ना। अच्छा, मैं भुंडा हूँ। और भुंडा फिर काला भी। फिर ब्याह क्यों करा तने इसे भुंडा तै? मजबूरी। ये मजबूरी थी? पीते ते कमाओ तू बढ़िया जब पीता खाता। अच्छा। दगर तो इसे हमारी भुंडा तै ब्याह करा? तेरी माँ तो नु कहा, "बे, कितना सुंदर बेटे हो, आ जा बेटा, ये।" जो तू राजी होया करे, "हाँ माँ, सुंदर बेटे हो।" इतर क्या हो गया? फिर वो तो कह नहीं परे ना, बेइज्जती थोड़ी कर दे, तेरी बाल ऐसे थोड़ी दिखाऊंगी, मैं लालची हूँ, पीछे खातल बाकरा। अच्छा। अलग है ना उसमें। ठीक, ठीक, ठीक। खरा हो ले। कोई ना, तू परन मुंह करके सो जा। मैं पलन, और सर, फिर मैंने गलती से नूने मुंह कर लिया तो? एक बार में क्या होनू, देखा था? तो दाए है, एक बार में तो मैंने 5 मिनट खातर भगवान से परमिशन ली है। खरा हो जा। अच्छा, कौन ना कदे, बाहर ना जाऊंगा ना, मान। पता नहीं, एक बार था, जब वो काला बच्चा पैदा हो जाएगा, जब ऐसा लगेगा कि वो भैंस पर का। बात तो सुन। भैंस भी बेच दी माँ ने तो नू सोच के कि भैंस न देखेगी बाल बाल। तो बात तो सुन ले बाल बाल, ये बाहर जाऊंगा और दूसरे कमरे में सोऊंगा, माँ की कहेगी, अरे। माँ ने भी मेरे से नू कही है, दादल से दूर लइए बेटी, पलसावा कम परन दी। और तेरी दादी भी आ रही है, एक बात बता, बच्चा पैदा होते ही उसका दादी आ गई, फिर उसने कौन कहेगा बच्चा? नू दादी ना आया करे। नू दादी, और किस तरह दादी आया करे? सुन तो ले। चल, किस तरह आया करे दादी? कम चला यार, तो मैं मारूंगा फिर। खरा हो तू, माँ, सांप प्रेग्नेंट लुगाई का मारेगा। नू ही छोड़ रहा हूँ तो ना, ना तो फायदा उठावा। केस कर दूंगी। 1 मिनट में केस। वो क्या का? पुलिस स्टेशन में दहेज का। अच्छा, दहेज का? थप्पड़ मारा था? अखबार में पढ़ी थी। तो ले आई थी? अखबार। साला बेड मेरे रुपया का, सामान सारा मेरे रुपया, घर तक ना ले एक तिल भी। डब्बे तो केस होएगा, अगर अपने घर से लाओ तो केस कैसे होएगा? कुछ लाई नहीं, जब्बे तो होएगा कि कुछ लाई कोना, जब ये मेरे तक है लान का। ये सारा सामान क्यों कमाएंगे हम? पागल सा, कोई पागल को नहीं। खरा हो गया, पर साथ पे जाके सोचा, खरा हो रहा, बाहर बदवान। हो गया। शकल दिखे तेरी बाल बाल। इतनी नौटंकी मत कर, मैं रैपटा भी दे दूंगा दादा। मार ला, लैपटे मार। हाथ मत चला, तो मैं बताऊं। और लात लाऊं? मैं उनको बालक से पेट में से छोड़ रहा हूं तो ना मैं। नहीं तो क्या करता? नहीं तो मारूंगा रैपटा, दीवार जाके लगा क्षेत्रा। मार लेने एक लैपटा उरा जाके पर आग ले ताजमहल देखा ना। आग ले ताजमहल देखा ना, बकवास करना। मार लिए लैपटा। मर जाएगी, पड़ जा बोल वाली। खरा हो पर रे और काला पजामा पहन रहे बोल। कर, जो खरा होके सो जा, मैं ऊपर जाके, मैंने शकल ना देखनी तेरी, खरा हो ले, समझा कर बात ने। मैं चला जाऊंगा पे सो के थोड़ी देर, थोड़ी देर सोने दे मन्ने बस। थोड़ी देर में गड़बड़ हो जाएगी ना। तो मैं परन मुंह कर ले हूँ। और सर पे तेरे कुल्ले काले एकदम, खरा हो। पजामा पहन रखो, ले दिक्कत मत। पजामा भी तो काला है, पजामा भी तो काला है। खरा हो ले तू, तेरी गुद्दी भी काली पड़ी है। ए माँ। बांध ला। के बता दिया इसने तने हो? लेकिन अब भुंडा लगा है, ताल ता बालू बलगा, इसा ही बत्ता पैदा हो जाएगा। आगे मत बड़िए कमले में, नार काट देऊंगी। माए। के पट्टी पढ़ा दी तने उसते ही? के पढ़ा दी? पर रैपटे मारना ही कमरे में बड़दे मेरा। क्या तै? नु का माँ नु कही काले पीले आदमी दूर रह। तेरे खातर थोड़ी कही थी मन्ने, मैं तो न्यू कही थी बाहर जाओ ना जी, काले पीले दिखत बेटा मुंह एक ओर न कर लिए। ये बात मेरे पते चढ़ रही है। हे भगवान, भाई मेरे बस में कोन्या दीवा तो मन्ने भी न्यू कह से। ये बात कहनी जरूरी थी किस तै? तो मन्ने तो उस तरह समझाई थी बेटा, बाजार बुजूर में जावे और कोई उसका दिमाग तो देख ले किसा माँ, पहले साबित कोन दिमाग तै। सही कहा। आधी तो बावली सै। सही कहा बेटा, गलती हो गई है, बात तो कहनी नहीं चाहिए थी मन्ने ना। ए माँ, कौन समझावे? कमरा में बड़दे रायपटा ले ले भाज जाए, कड़े जाके सोऊं, न्यू बताए मन्ने। सो जा बेटा, आज बैठक में सो जा, और के करां? रोज का खसमाना काट दिया तन्ने, आज का कोनी। समझा दूंगी मैं उसने, कोनी कहवेगी किम्मे भी। मान जाएगी, हैं? हाँ, तो फिर इसका मतलब भाई तो वन देख के भी रोटी कोनी पोवेगी। वो किम्मे ना करे, तन्ने खुद अपने कर्म फोड़ लिए। काली चीज दिखदे दूर भाजेगी तो वा तो। हाँ, तो वा का भैंस बेच दी। भाई, जान मरण में आ गई मेरी तो। नींद बहुत आती है भाई, इतनी धूप में मेरे तो ऐसे मन करता। प्रिया। के करे बेटी, तेरी सासू कित गई? दान सरू, दीखती कोनी के गलो, बैठी हूँ। ओ, तो मैं कद कहूँ खड़ी है। फेल। बीड़ी बुझ गई। बुद्धि? हाँ, रुक जा। ए! के है यो? मेंटल पीत, तन्ने नू ना बेरा मैं प्रेग्नेंट हूँ। फिर? प्रेग्नेंट तो के करूं? बीड़ी तो मैं पीऊं, तन्ने थोड़ी पियाऊं। अले तो फेल यहाँ मेरे पास बैठ के बीड़ी पीन लाग रही तू फैक्ट्री। उसके बीड़ी की हवा भी तली जाएगी क्या मेरे तो हाथ में? बत्ता हाथ में बीड़ी लेके बाहर आएगा। बावली हो री सै, बच्चा बीड़ी लेके बाहर आ जाए तो मौज हो जाए मेरी। मन्ने ल्याणी कोनी पड़ेगी बीड़ी। कुलदीप तो पिंदा है कोनी। बात आन लग रही। पोता तो ल्या के देगा मन्ने बीड़ी। बेदी। टिल्लान की जरूरत ना है। एक बीड़ी बेरा कै रुपये की पड़े? सब पर इतने माल दूंगी और अब घिसरती जाएगी। देख, देख, कुक्कल गला। तमाकू चढ़ गया। धुम्मा तो गया कोनी भीतर, तमाकू खा गई। बकवास करण लग रही थी। अब बत्तो तेरी शकल नहीं देखनी चाहिए मन्ने, मेरी सासू थी क्या है? चलो इतना मोटा पेट है, बत्ता भी जायो दाएगा मोटा पेट का। तेरी सासू को या बात, मेरी शकल नहीं देखनी चाहिए। ना, मेरी सासू नू कहे, भुंडे आदमी की शकल नहीं देखनी चाहिए, भुंडे हो। क्या तो मैं भुंडी हूँ? ते तो घणी भुंडी है। तेरी सासू का कुलदीप होया ना, जब मैं धो रही थी। हाँ, तो दब्बे तो वो इतना दुगला है, भुंडा काला। डाढ़ी तो आ रही है काली। तू थी के दुगलो, सही बताइए। और दाई आई जब मैं थी। फिर तो मन्ने गोदी लिया था। गलत गलत मत आया कर, नजदीक मत आया कर, मैं तो गुट्टी भी मन्ने दी थी। तू पहले दूर भाज जा, खड़ी हो। शहद की गुट्टी। बोल मत, बुद्धि बात आए मुंह में, बीड़ी की। घणी ना बोला। आंगली करनी चाहिए, अरे, मैं बुरका पर देखी हुई। तन्ने के बेरा कै रुपये की बीड़ी तोड़ दी तन्ने या? 15 रुपया का बंडल आवा है और बीड़ी का 10, एक बीड़ी 10 रुपया ही पड़ा है। इतने जब ना, जब इतना आता तो बोलना जरूरी है के? आए। आए। देखिए। हाथ छोड़ दे, बत्ता के लग जाए ना तो एक के। हाथ छोड़ दे ना, जब मैं शर्म कर रही हूँ। तो लमकल लिए बैठ लो। हाँ। के तू मेरी जिठानी का छोरा की बहू सै? देख तेरे नाक देख। नाक देख। काले होले भीतर। छड़ी होई, तेरे तो देख ले, सीना कान लाग रहा। मेरे तो सुथले हैं गोले गोले। हाँ, सीनक भी गोला गोला आया अड्डा। नकल करने की जरूरत ना है रे। ते नकल। सब पर इतने पर जाएंगे। हाथ जोड़ू मैं तो, राम बचा तेरे ते। चल रे, इसे सीनक ला बाला चल, तेरी बीरी पकड़। चल। खड़ी हो, हाथ पड़ता है। कमरा मान लाग रही है, बीड़ी बगान लाग रही। आन दे आज कुलदीप ने। तू रहना वो। हाँ, बदतमीज है। ओ साधनी, नहीं हिंदी बोलने ला दी, बदतमीज। ले। बुद्धि, मार। बत्ता के लग जाएगी। बत्ते ते लग जाएगी। मैं मारूं तो बच्चे के लग जाएगी। हाँ। ते बड़ी सियाणी। फिर तेरे के पेट में बत्ता है। है, देख। फुलाए अंदर इसने। पेट में बत्ता है। करियो, बाद में जिक्र ना करी किसी ने। सच्ची। कितका बत्ता है? ताऊ ता। ताऊ तो मन ले है। असल एक बात बता, ताऊ ने तो सोर कोई बात नहीं, बत्ता तो ऐसे भी भगवान की कृपा से आ जाए। फिर एक बात बता, जब तू इतनी बुद्धि हो रही, तेरे पोता पोती होने लाग रही, तू क्या करेगी बत्ता पैदा करके? किसे आगे जिक्र ना कर दिए बावलती, तू सब इसी है। मैं तो मजाक करूं, बुढ़ी लुगाई कदे बालक होना के। बुद्धि पर मन तेरा पैर देख के गड़बड़ लग रही है कि मैं ले वो बीड़ी दे दे, मैं पी लूंगी, तू भीतर चल जाता है। 2 मिनट रुक एक बार। के करेगी बिना? चाय बना के लेंदी होगी और तो के करेगी? बुद्धि, अरे पाँव सीधे कर। क्या हो गया? लो तारे। अब एक बार तेरा बत्ता चेक करना पड़ेगा, पेट काट के। ए, ये मर जाएंगी ना बेटी, ये गलती होगी। ए। बुद्धि गड़बड़ में है, तू भीतर बत्ता है, मन्ने पता लगा। कुछ को नहीं, कुछ को नहीं बेटी। पेट मोटा होण लाग रहा। बेटी लाग जाएगा। बाबू की सु बेटी, मजाक करूं। ये छोड़ दे बेटी। इब का धमकाने की जरूरत ना है, वो जमाना गया। इब तो पेट पार के थोड़ा सा ना बेटी। ए मर जाएगी मैं। ए प्रिया, ए प्रिया छोड़ दे। ए छोरा, ए ना, गलती होगी। ए मार गई। ए तू रुक जा, मेरे लाग जाएगा तक। ये क्या है? बुद्धि, इसके पेट में बत्ता है, एक बार करना पड़ेगा। ए बेबे, छुटा ये क्या ने? तो ये तो बात बड़ा फंस गई झाड़ के। मल गाओ बुद्धा तो इसके पेट में बत्ता करे। ये बावली बड़ा सतना। सॉरी। छोड़ तू, ना। तू ना बेटा, गलत बात चाची है तेरी। गलत बात तो इसने कर रखी है, कर गई थी यार, चेक करना पड़ेगा। ना, ना बेटी, कित्ते कोन गई। कित्ते कोन गई या? आ जा उरे। बोली बेटी तू। आज पानी ल्या दे। बैठ जा। इसका चक्कर आण लगे बेबे। डॉक्टर के ले जाओ। ए, कित फंस गई मैं इसका आज। इसका पेट मोटा होण लाग रहा बच्चे के जैसे। ए, रोटी खाणा थोड़ा है, घणी रोटी खा ली। बाजरा की रोटी खा गया आज। हाँ, लासी पी गई। और? मुंह पाड़ के दिखा। ए, मुंह पाड़। मुंह पाड़ के दिखा। इसके मुंह में चेक कर दूंगी मैं, 1 मिनट, मुंह पाड़। ए, प्रिया, बावली होगी के? जा, जा बना दे। चा तू ना बनाऊं मैं, प्रेग्नेंट हूँ। कोई बात नहीं, फिर मैं बना दूँ, तू जा एक बार। ए ज्ञान, कड़ा मन्ने मजाक कर दिया इसके गैल। ए बेबे, मेरी तो इसने घीस बांध दी आज। बावली हो रही थी के? गठड़ी बांध दी मेरी तो। तो क्या हतर को थे आप इसी सी बात इसका आगे? मेरा कोनी किसी से। न्यू बोली, तेरे भी पेट सै, यो देखिए काकी। फिर क्या देर खाए पिए का है बेटा, बूढ़ी हो रही सूं। ए बेबे, मेरे तो पहले जाड़ दुखे थी, सारा मुंह बेच दिया, देखिए। इब न्यू ना बता दिए जाड़ दुखे सै, नहीं तो ल्या के प्लास्टर तेरे सारा जबाड़न पाड़ देगी वा। ठीक है बेबे। हाँ, उसका आगे किम्मे ना बताया कर बेबे, राजी खुशी की पूछ लिया कर बस। ए बेबे, किसी बन्नो सै यार। बीड़ी भी कड़े फेंक राखी सै। ना ए। बैठ जा, ल्या किम्मे बना के ल्याऊं तेरे खातर। के बना के ल्यावा, या पूर तार देगी जितना बालक होण दूं सै जी जी। अपना लाग जाएगी चक्कू को काटना। भगवान, यो ते करना। ए भगवान। तन्ने देख ले काम कर। तन्ने देख लूं। शकल में क्या मिल गया ऐसा? के मिला नहीं ते मिल जाएगा, ते तेरी शकल देखनी पड़गी तो। मेंटल है। क्यों मारया? तेरी शकल देख के तो मन्ने लागे, मन्ने लोबोत पैदा कर लूंगी मैं। इतनी भुंडी शकल है के मेरी? मेरी माँ ने पूछ के देख, चांद का टुकड़ा हूँ मैं उसका। तेरे बरगी तो चांद पोती भी कोन गले। तू प्लीज अपनी, ओह, कान तेरे इतने बड़े और इतने खरे। तेरी शकल देख एक बार। इतना बोलने की जरूरत ना आ रहा है। तू तेरी नाक देख लेना है। एक बात बता, मेरे तो नाक नाक में प्रॉब्लम है, दिक्कत से कुछ नहीं होता। वैसे तो गोरी गोरी हूँ और रंग भी व्हाइट कलर है मेरा, और मैं वैसे भी 80 हूँ, फिट हूँ एकदम। तेरी आवाज सुन के बोलने का जी ना करता मेरा। क्या दिक्कत है मेरी आवाज में? कानपुर वाले तो सानपुर सुने है। इतना बोल तू ना बोला, अरे सब पर लागे ना, अरे पेट पिलानिया करता जाएगा गलत। बोला है, पहले ढंग से समझा तो दे। समझा दे दे। समझा दे दे। ए तो बाल तू तेरी शकल देख ले, तेरा रंग भी काला पड़ा है। ओठ भी तेरे बांगे पड़े हैं, मोटे मोटे ऊत बल गए। नाक तो तेरी टेढ़ी मेढ़ी पड़ी है, एक छेद मोटा है, एक बड़ा सोता है। और तेरी आँख, आँखां की तो बड़ाई, इतनी बड़ाई हो है, इतनी तातीला नाज है तेरी। जब तू चांद कान देखा ना, जब सूरज कान चाल पड़े, मेरी तल निकल रही हो रहता है। ज्यादा बोलने की जरूरत ना है बे। अबे, बे दे उतरा, बे उतरा, एक बार बे उतरा। बे, बे उतरता। आई रे। आई ले, आई ले, माई ले। और कुछ ना चाहिए। स्कूटी की चाबी? हाँ, स्कूटी। क्या करेगा? कुछ ना हो रहा है, तक मार्केट में जाके आना है। तू हाँ। गधा पे बैठ के जा, बहुत सुंदर लगेगा। तो काय खड़ी इस पे बैठ के जाना है? माले तो गल की स्कूटी है। तू हंसन थी इसने देख के लाद रहा है। अरे एक बात बताऊं, स्कूटी तो दे दूं, कोई दिक्कत कोनी स्कूटी में तो। पहले स्कूटी उससे इंसान पे भरोसा करके दी जाएगा, जिसने सीधा सीधा दिखता हो। तो स्कूटी तो नू चलाएगा, देख के नू गे। ए भाभी। ए, ये फेंक दे तेरी आँख धूम दी, देख, देख। देख, नाक छिद्दो को देख। के? ते तो इतरा, जिसकी आँख टेढ़ी में दियो इतरा, उसने ते तो इतरा। के कहा करें? बेंडा। जिसकी नाक सीधी हो, उसने के कहा करें? चौड़ी नाक का। चौड़ी नाक का कौन है? तो? तेरी आवाज भी चौड़ी है तो। तू ध्यान है बेटी। बोल की है, सुने की है, के है? के समझा अपना आपने? बेली को ना मैं सुनन ने। मैं बेली को ना, सिर्फ मेरे इस पिक्कल में थोड़ी मिस्टेक है। भाभी, तेरा स्पीकर में दिक्कत होनी, तेरा दिमाग में भी दिक्कत है। मन्ने नू लाग है, इबे तो दिली अब लेफ्ट आँख, लेफ्ट राइट होए तेरा। दोनों लेफ्ट राइट करवा के जाओगा बोले से। बताओ दिल है भाभी, ये आवाज की में तो तोतली है, बोलना भूल जाओगी। अच्छा, बोला एक तो बार बोलना था। अले गुंडा बन। बोला तू। गुंडा बन जा। बन जा। जानवर है, जानवर है की दाल करन लाग रहा। शाम की भाई तो शिकायत करूंगा तेरी। उला, उला एक बार। भाई का ना कह दिया मैंने स्कूटी लेने की। के बात होगी? उस तोतली ने के बेइज्जती ना करी मेरी। के बोली? आँखां पर कमिटमेंट उसने करया। शकल पर कमिटमेंट उसने करया, पूरा शरीर पर कमिटमेंट कर दी उसने। तने मेरे तो सुथरा क्यों नहीं जाम्या? बेटा, किसी बात करे, ये तो भगवान की देन है, सुथरा भुंडा। और तू तो घणा ही सुथरा लागे मन तो। कहने दे दुनिया के सै। मार मार के मुंह लाल कर दिया मेरा, बाल तक पाड़ लिए। अरे, वो तो सही बेअकली। तन्ने भाई धोरै जाणा था, उसके धोरै क्यों गया तू? तो जाते आगे वा मेरी स्कूटी पे बैठी थी। बच लिया कर उसतै तो, बेकार सै वा। बच लिया। तेरी ताई ने आज उसने मेरे तै इतनी तक कही है, पूछो मतना, आँखां पे मतलब कि इतनी ज्यादा। कोई ना, तेरी बड़ी भाभी सै, मजाक करण लग गई होगी तेरे। ये मजाक की बात है? और मजाक के करया करै वा? मन्नै बेरा ना के कहते, पिट ली, जद ली। ये पड़ोस के आदमी देख देख हंसण लाग रहे थे, ये मजाक होगी। हंसण दे, दुनिया तो न्यू हंस्या करे, किसे तै घबराया नहीं करे बिना बात में। खुद के कोन्या देखा होगी, बोली किसी ने। तो तेरी सगी भाभी है वा, दूसरी है कोई? तो मेरे तै क्यों कही इतनी सब कुछ? मन्नै ना बेरा, उसने समझा दिए के तू जाके आज ही। हाँ, समझा दूंगी। वो छोटो देवर सै, तू लाडला जिद। ओ, ये लाडला, लाडला। अरे। ये इज्जत राखी। कोई बात नहीं, मैं धमका दूंगी। मन्नै देखते ही मुंह फेर लिया, बोली, "तेरे बरगा देखूंगी तो मेरा बालक भी सही होगा।" हाँ, वो सब नै न्यू कहो सै। हाँ, सब नै न्यू कहो है। मन्नै ना बेरा कदी पाछे भेज ना दे दिए, और मैं नहीं जाऊंगा इबका सुन के। कोई ना, ना जाइए। मन्नै जरूरत कोनी इसे रिश्तेदारां की गुणवाई। अच्छा, ठीक सै। कोई ना, मैं कह दूंगी, सही भाई जी, छेड़ दिया, बता बिना बात नहीं, ये भी काम और को करेगा ना मेरा तो। नींद। हे भगवान, यो काला भूत फेर सोगा रे बेर पे। यो ना माने, घणा दीदी खोल आदमी है। देख कितना आराम से सुत्ता है, जाने ते इसके बाप ने बेर दिया है। एक काम करती हूँ, इसने ये बुला से उठान का कोई फायदा नहीं है, क्योंकि इसने बाल बाल या बात समझानी पड़ेगी, अरे मत सोया कर, अरे मत सोया कर, पर यो मानता कोनी। अब बत्ता पैदा हो जाएगा, इसकी जरूरत कहाँ है उसके, उस बत्ता और मैं ले लेंगे। एक काम करो, इसने टपका दो, भगवान की गैल पहुंचा दो। ये ऊपर आ रहेगा ऊपर, शकल तो देखनी नहीं पड़ेगी, बच्चा गोला होगा। वरना अगर इस काले जैसा बच्चा हो गया पैदा, तो मेरा तो मरना पड़ जाएगा। इससे ने टपका दूं, इसी जरूरत कोना बच्चा होने के बाद। तू करा क्या तू? करा, करा। तू? अरे तू? के बात? मैं भूत हूँ, भूत हूँ मैं, तू? सोण भी को, के है यो? हाथ नीचे कर एक बार, हाथ नीचे कर। डट जा पर। आँख तो खोल दे। पागल होगी क्या? मैं तने भगवान के गैल पहुंचाऊं और परा रही है फिर तू आराम से बेर पे, भगवान के बेर पे। अरे तू सोण भी कोन देगी, किसी दवाई पल्ले पड़गी तू? कितनी बार तेरे से नू कही है, ये शकल मेरे आगे मत लाया कर। तू अड़ के घणाई, तू थी कोनी कमरे में। यो बेर किसका है? कमरा, यो बेर, कंबल किसकी है ये? दोनों की। दोनों की? दोनों की? हाँ। हैं? दोनों की है कि सिर्फ मेरी? दोनों की। फिर ये बता। चल ठीक है, तेरी है बस। फिर तू आड़े के गोबर खा? अरे तो मैं सो गया, तू थी कोनी आड़े। अच्छा। पीछे तो आई है, मेरी गलती की है। फिर जब तन्ने नू बेरा, वा इससे कमरे में आएगी, बेरा तो था इस बात का। होठ और काट दिए, मन्ने के बेरा था इब्बे आ जाएगी। तन्ने इस बात का कोन बेरा था, इससे कमरे में आऊंगी मैं सोने का खातर है? ए, माँ घूम के आओगी, बाहर जा रही है, मैं 2 घंटा में तो सो लूंगा। लूंगा। रोज रोज मन्ने तेरी शकल देखनी पड़े। मर जाऊं फिर? वही काम कर ली थी मैं। पर हाथ नीचे कर। हाथ। मैं बताऊं, मेरे पहले सिर में दर्द हो रहा है, ऊपर तन्ने दम घोट दिया मेरा। तेरा सिर फोड़ना पड़ेगा। मेरा सो उठ गया ना, मैं बताऊं फिर, देख लिए। एक बार सो उठा, खड़ा हो, सो भी सुत्ता है के? मर जाएगी तू। सुत्ता है के तेरा सो, खड़ा हो, खड़ा हो। अरे मैं, तू मर जाएगी, मान जा। खड़ा हो। ले रुक जा, उठूं। खड़ा हो। ये छोड़। छोड़ दे। ये बोल रहा तेरे ते बीमारी है। खेत में आ जा। आगा ना। ये बता तेरे ते बीमारी है। हाथ कम चला, कई बार बता दे। हाथ ते चलाने, एक गद्दा था ना नीचे था। हाथ चलाने से बात बनेगी। तो मैंने तेरे नू कह रखी है। मैं अपनी शकल में ले, हाथ कोनी नीचे कर, अच्छा, कोनी मेरे पेट में घुस गई। तो मैंने तेरे नू कह रखी है, अरे बेर पे मत वो कर ले। के मारूंगी? के बाल बाल मारूंगी के? नींद बिताओ, डटे कोनी आता, डटे कोनी। हाँ। गंदे। ले गंदी औलाद। कहे कोनी, भूतनी सी। 24 घंटा काम हो गया, मैं बालक से पेट में लेके कोई ना, क्योंकि मैं कहीं जीना हराम कर दिया तुम तो। रोइए ना, ये बड़े फफड़े ना करिए, और मारूंगा एक और। तू एक काम कर ले, मेरे से इतनी दूरी बना ले तू, तन्ने मेरी शकल नहीं दिखा, मन्ने तेरी नहीं दिखे। आई समझ में? समझ में तो आ गई। थारे घर ने छोड़ आऊं तो थोड़े दिन तने, बालक हो तने। मेरा बाबू कितना भुंडा है, देखा तने? कितना काला है, देखा के? हैं? बेरा तो कित छोड़ के आऊं तने, किते जंगल में छोड़ आऊं? तू चला जा उरे ते, मैं आड़े भरी आऊं खेप। तन्ने जाना पड़ेगा। और तू गाम में ज्यादा के खाण, जब कोन दिखा तने कोई? गाम में सब दोरे दोरे। अच्छा। जब कोई भुंडा आदमी आए ना, तब मैं घूंघट कर लिया करूं। अच्छा। और सुनील तो बात करे थी मैं आज गाल में। सुनील, सुनील की तो भगवान उस बल की आग मिले, सो लेगी होगी तो। रो मत इब तू, ये ढूंढ रहे मत करा रे। माँ आ जाएगी ना, क्यों रो है? सोना सामने, बड़े काम। जा भी कर ले काम। काम कर ले माँ गैल थोड़ा, जा। थाली नहीं बैठा रहा, बालक हेल्थी होगा, काम करेगी, जा। काम कर ले घर का थोड़ा। हेल्थी होए बालक? मतलब थोड़ा, हाँ, स्वस्थ हुआ, अच्छा हुआ। मैं तो धोती हूँ हल्दी, नमक, मिर्च, धनिया, मैं को हल्दी तो धोण ला दी, बाल तो इतना बत्ता। जबान, इतनी जबान। इतनी देख, तेरी दांत देख, तेरे देख, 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 कुकर तेरे दांत कचर कचर कर ले। बस चुप रह तू, मैं तो बात मत कर, पर ले। तेरे से तो मैं वो भी बात करके राजी कोनी। तेरी शकल भी देख के राजी कोनी, मैं भी कोन देख के राजी, मेरी मजबूरी हो रही है। तेरी मजबूरी, तेरी तो मजबूरी को ना, झूठा है तू एक नंबर का। तेरे ते बड़ा। मेरे ते बड़ा नहीं, तेरे से तो बहुत बड़ा। तू झूठे की सरदारनी है। नहीं, मैं तो तेरी सरदारनी हूँ। आगे बोल, तू बता, तू किसा है? मैं तो सही हूँ। हाँ, भी तो नहीं। ये तो हाथ बहुत चल। मार ले, ले दे, मार ले। क्या? ले। गंदलिया, या फोटो तन्ने बनवाई थी ना, फोटो। इतना फोड़ के फाड़ दे, तोड़ दे। तोड़नी पड़ेगी, जब मन्ने नू लगेगा ना, तो ए माँ, इसने कितना ताड़ा, कितने गोबर ने कितने लिए ठा करना है। कालिया कुत्ता। ओ, काली कुत्ती। बोले वाले। ज्ञान है। हाँ बेबे, आजा। के करे? चाय चढ़ाई है। हाँ बेबे, के तने बताऊं, वो छोरा गैल पड़ ली, सुनील का गैल है, और वो तो मेरा किम्मे काम कोन करेगा, बिना काम ने भूतनी सी चिपट गई छोरा का। के करण आया था तो सुनील? स्कूटी लेण आया था, सारा मुंह लाल कर दिया बेबे मार मार के। बेबे, वो मेरे धोरै आ जांदा, क्यों उस गैल माथा मारा था? बेरा तो सै जिसी सै वा। तू तो दिखी कोनी ज्ञान उसने। नू बोली, तेरा वर्गा बहंगा हो जाएगा, तेरा वर्गा बांगा हो जाएगा मेरा बालक, तू भुंडा, तू काला, मेरा ने के के बोली। बोली, छोरे ने लोवै कोन लागण देंदी, कमरे में कोन बड़न देंदी। देख, म्हारी जान ने के आफत आ रही सै, सोच के देख तू या बात। गिंदोड़ा जामगी या। बेरा कोनी या के जामगी। चाले करगी बेबे। बस पूछे ना, म्हारा तो जीणा हराम हो रहा कती तो कती। हैं? रोटी भी छोरा है ना, लुक लुक के खावै है। बता। और उसने दूंगी ना तो जमा न्यू लुक के खाओगी, अगर ना परछावा पड़ जाएगा, मेरा बालक भुंडा हो जाएगा। अपन तो दुरानी जिठानियां ने बेरा बेबे, बालकां ने कोन बेरा। न्यू बोले, उड़ै चली नहीं जागी ताई और कह, और मेरा नू करी, नू करी। मैं कसूता बोल्या, बता के करूं? के करूं तो बेबे, बता। बिमला, मैं माफी मांगू बेबे उसकी ओड़ की। समझाया कर बेबे उसने थोड़ी बहुत। मानना है के बिमला, तम समझा दो आके न, जै मान जा तो। के समझा दे, मेरा तो आप गेल हो ले है, वा बीड़ी पीवे है, बीड़ी वर्गा हो जाएगा, ऐसे है फलाना ढिकड़ा फिर इनके। फिर बता, मेरी तो जम्मा कोन सुणै, मन्ने तो कही तो उसते न्यू थी, अक भाई बाहर भीतर जाओ ना। ये कौन सा महीना लाग गया, कद सी हो जाएगा यो? चौथा महीना लाग गया है बेबे, और डॉक्टर के लेके जाएंगे आज। चौथा महीना लग गया, 5 महीने कौन पिटेगा इस पर बेबे, 5 महीने और पड़ेंगे तो। तो के करां बेबे, तो पिटना भी पड़ेगा। और न्यू कर, इनका पीहर भेज देने से। जा कोनी, भेज तो खूब दूं मैं। ए बड़ो की भेज देने को बेर लाग रे से। और थारा भैंस ब्या री से, दूध दही का ये उरे तो मोल का सवावड़ी। भैंस का तो रंग ए कोन देखना, अगली ने भैंस तो मेरी बिकवा दी। हाँ, तने बेरा है ना, बोली हो रही तू। अक भैंस बेच दे माँ, काला बालक हो जाएगा मेरा। जिबे तो मेरे बेटा का मुंह कोन देखदी, नू बोली काला पड़या से, डाढ़ी आला हो जाएगा, मेरा नू हो जाएगा। ये बात चल रही बिमला। ठीक से बेबे, जाऊं मैं तो। ए, बैठ जा, चा चढ़ा रखी है। ए ना, भैंस खुला गई होगी मेरी तो। ए, तू चा पी के जाइए, मानना कोनी ना। प्रिया, के करे बेटा? तू सुनी, फोन चलाओ। फोन नहीं देखा कर घणा। 80-80-30 देखो फोन में, सुंदल सुंदल सॉरी। अच्छा। तो मन्ने को तो एक बार डॉक्टर का चालना है भी नहीं। किस तरह? चौथा महीना में एक बार चेक कराया कर बेटा। बुद्धि देख, मेरा प्लान चेंज हो गया। क्या तै? क्या तै के, बस प्लान चेंज हो गया। प्लान चेंज हो गया? बालक जामण में प्लान कौन सा आ गया? यही कि हम मुझे बच्चा पैदा नहीं करना। क्यों नहीं करना? नहीं। या कौन सी बात आ गई, तने बच्चा पैदा नहीं करना? दे दे, बात बता। हाँ। तने मेरे से नू कही थी, बेटी, गोले गोले, मतलब ताले लंग के इंसान के पास नहीं बैठना, शकल नहीं देखनी। और ये तेरा साला है ना, कालिया भूंड, यो ना मानता बिल्कुल भी। यो बाल बाल आके मेरे कमरे में सो जा है। और फिर दूसरी बात बताऊं, मैंने वो सुनील है ना, उनके ताई का छोरा, वो भी देख लिया। हाँ, तो आई थी तेरी ताई, उलाहना देगी बहुत घणा। वो छोरा भी देख लिया मैंने, ये मेरा बहुत बड़ा डाउट हो गया कि मैं बहुत भुंडा बालक पैदा कर लूंगी, इसलिए मैं बच्चा पैदा नहीं करती। बोली बात नहीं करया करे। और छोरा खातर थोड़ी कही थी मन्ने कि मेरे छोरा का मुंह कोन देखना, इसका तो सही बालक। फिर? फिर क्या हो गया, इसको हो गया, क्या दिक्कत से? अच्छा, छोरा बरदात आला होगा तो दिक्कत तो ना, और बाहर ती जेवर दांत आला हो जाएगा तो दिक्कत सै, वाह भई वाह। मन्ने तो न्यू लागे बेटा तेरे वर्गा होगा। इब मन्ने तो नहीं लगता, मैं दाऊद में जा चुकी हूँ। अब तो सुंदर बच्चा पैदा हो जाए, ये पॉसिबल ही नहीं है। अब समझाऊं। सुनील बलगा होगा। ओ भाई, दाऊद बलगा होगा। कार के दाब दूंगी मैं तो। इसलिए मैं रिस्क नहीं लेती। मैं के कहूँ सूं बेटा, डॉक्टर के चल एक बार, सुआ भी लगेगा उड़े, चौथा महीना में सुआ भी लग गया करे, अल्ट्रासाउंड भी होएगा। मैं नहीं जाती, मैं बत्ता ही पैदा नहीं करती, काला बत्ता है ये। तन्ने क्यूकर बेरा लग गया? मन्ने सब काले काले मिले हैं। हाँ, मिले सै, मेरी भूरी भूरी, तेरे वर्गी। ना, तन्ने तो मैं दिन में एक दो बार देखूं। और सुनील मिलने के बाद मेरे घणी गड़बड़ होगी। बेटा, चौथा महीना पाछे परछावा पड़या करे, पर भिड़ते कोन पड़या करे है। तू लैन दे, तो मन्ने बेरा तू झूठ बोलण लाग रही है, पर मैंने बता दी बस, मैंने दिमाग में बिठा लिया बात, मुझे बत्ता पैदा नहीं करना। और जो तेरा 16 यो मलेगा ना, उसके बाद बत्ता पैदा कर लूंगी। मेरा बेटा मेरे पाछे? हाँ, यो बाल बाल आओ मेला गए। फिर किसका जामेगी तू? मेला। पागल हो रही, पर भैंस भी बिकवा दी तने। 1 लाख की भैंस थी, 70,000 की देनी पड़ी मन्ने। चुप रह। पहला अपना छोरा ने भी बेच दे। छोरा बेचन की चीज है, छोरा ने बेच माल दे तो दान से। ए पागल सी, मेरा बेटा सै, मेरा काळजा टुकड़ा है मेरा। पेट में तो काढ़ा थोड़ी से बुलबुलिया। चुप रे। हाँ। लाग रही। सच्ची में बेटा, कहना मान ले माँ का। मैं कोन दूं बुद्धि, मैं बत्ता पैदा कोन करूं। तो ये 4 महीना का हो रहा है, इसका क्या करेगी बुआ? इसने और कह दूंगी, अरे इस तो पौधा। थोड़ी होता है। तो ऐसे होता है। बच्चा ये तो 4 महीना का हो गया, उसका नाम ना मंडगी। और बाद ले हो रहा था, मैं तित्ते कोन जाऊँ, बस ये मेरा दिमाग खराब करने की जरूरत नहीं है, बस मैं इतना बड़ा रिस्क नहीं ले सकती। एक काम कर ले, तेरे खातर बादाम, काजू और बादाम भी काले रंग के होए? ना, छिलका तार के ना, और दे देंगे, गोरे गोरे हो जाएंगे। और वो गोला, कच्चा गोला बेटी। पहले खिलाओ ये चीज, उसके बाद अगर मुझे लगेगा बत्ता गोला होला अंदर, फिर मैं बत्ता पैदा कर लूंगी। पक्का होगा। ठीक है। और दूध में है ना, वो प्या करन, वो के होया करे? टेसल। हाँ, वो सा मेरे बेटी कैसा होगा। ठीक है। ठीक है, मेरा कहना माने, डॉक्टर का जरूर चलना है एक बार। ठीक सै। ठीक सै ना? फिर मैं के ल्याऊं तेरे खातर बादाम? बादाम काजू। ठीक सै। फिर बेटी मान तो गई रे। चलो, बत्ते की तो बाद में देखेंगे, काजू बादाम तो खाए। फोन में लाग्या रही है। ए माँ, काम लाग रहा हूँ मैं, कि कोई गेम तो चलाऊं? कम तो कम नू भी पूछ ले घर में के लाग रहा है। हाँ बताओ, के बात होगी? मैंने को थी तने दूर सी बदली करवा ले, चार एक महीने। हो गया तो? भाई वा नू कहा मैं बच्चा पैदा कोन करूं। क्यों? तेरे बेटे बरगा काला होगा, वो मानना तो कोनी, आके आड़े सो सै। ए, बीमारी भी तो तन्ने लाई माँ इसका खामखा की। बेटा, तेरा नाम थोड़ी लिया था तो मैंने। दे लिया नाम। तो के दिक्कत है, करवा ले बदली। क्या बदली करवा लूं? भाई, 2-4 महीने नुए चले जाएंगे, के बिजली पड़े है तेरे पे? ठीक सै माँ, मैं चला जाऊंगा, उसने ना समझेगी। समझा ली मैं तो खूब। समझा ली। और वो तेरी ताई, चाची आई थी, सुन भी लिया करे। कि मैं ना सुनना, मैं चला जाऊंगा, तुम सुना जी, किसे सुनाओ। हाँ, बस ये ले, मेरे ऊपर फोड़ दिया सारा भांडा, तन्ने ये कही थी।